कपड़े डिजाइन ब्लाउज जैसे कुछ। हाँ। Thank you योगी भैया, बेस्ट ऑफ लक। बाय। गांव देहात वाला आदमी की वीडियो में स्वागत है। आज हम आ गए हैं दुर्ग, ये बाईपास, ये क्या बोलते हैं, चिखली वाला। यहाँ पे एक हमारे योगी भैया है, तेकर प्रोडक्शन हाउस में एक अउ गाना जो है जाने वाला है, तो ओकर जो है शूटिंग चला है, तो का का होही, कैसे टाइप से सेटअप है, वो दिखाबो। हमारे साथ बंटी भाई हवे, और कैसे लगी बंटी? हाँ, अभी तो अच्छा लगा थे, अब अंदर जाके अब अंदर के नजारा, ये अंदर के नजारा है। शूटिंग कदी हो जावे? अच्छा, ऐसे। अब ये करा जनरेटर लगे, जे लाइट वगैरह मन ला जो है देथे। ये बड़े जग यहाँ टीन सेट है, वहाँ अंदर में सेटअप है। ये उबड़ खाबड़ रास्ता से हमन गुजरे हुए यहाँ जो है सेटअप लगे हुए हैं। हाँ, वाह, हदरे वाजिम में पिक्चर शूटिंग चलत तैसे लागत गा। ये पूरा सेटअप के हिस्सा है। हाँ छोटू, ये हमारे साथ रिंकू भाई। भाई चल देख, आ जा। भयंकर जगह हद दे, ताबड़तोड़ आदमी च आदमी का। पिक्चर शूटिंग से कम नहीं है, भगवान कसम। कहाँ है हद दे हमार महाराज भाई? भाई, अरे चार्ली भाई, ये हमार चार्ली भाई, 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 बढ़िया, बढ़िया भाई। कैसे हस? कब आस भाई? ये भाई हवे हमार वायुसेना में। का में भाई? वायुसेना। वायुसेना ना? तो फाइनली जो है यहाँ के शूटिंग देखना है और एंजॉय जो है करना है, तो अभी थोड़ा आराम कर लिया जाए। ये हमार साथ हमार छोटे लवी भाई, चल बैठ मैदान। अब ये भैया यहू हरे का शूटिंग के हिस्सा रे? अलग ले। हैं? पहिन के देख तो रिंकू। ये कूलर वगैरह लगे हैं, कैसन टाइप से जो है शूट हो। जो इति डीओपी में प्रवीण भैया, फुटेज कुछ इस प्रकार से दिखत हे। महुआ रानी ला जो है शूट यही भैया कर रहिस हे। बड़े भैया, बड़े भैया, जय सिया राम। वो अरे भैया, योगी उमेश नायक। जैसा ब्रेक हुआ, फटाफट सबको पानी पिलाना है। पाँच-छह बार, 10 बार भरते रखो। रेडी? टैप करो, टैप करो। ये पिक्चर वाले शूट टाइप से लगत हे, एकदम मोर तो दिल गदगद आ गया। ये फर्स्ट शॉट, बढ़िया रेडी हो गए सब हीरो हीरोइन मन हमर। एक गाना में बहुत ज़्यादा जो है मेहनत लगथे। 60-70 आदमी पीछे डांसर है। ये हमार एल्बम के हीरो योगी उमेश नायक। एक होता है जिसमें अपन एफर्ट नहीं लगाते, एक होता है अपन एफर्ट लगाते हैं। तो मैं ट्रैवल करता हूँ ना, तो जितना जगह मेरे को मिला है ना, इतने तो उसके कैसे लगा? बहुत मज़ेदार का एक्सपीरियंस है और शूट के। हाँ, हाँ, हाँ। पहली बार हम देखा था ना। ये योगी भाई, कुछ बोलना चाहबे कहा तो का? कैसे लगा था? मेहनत कर रहे हैं, कोशिश कर रहे हैं, देखो क्या होता है। और हर बार कर रहे हैं। हर बार कुछ नया है नहीं। ठीक बात है यार। तो अभी एक शॉट परफेक्ट जहाँ तक हो चुके हैं और सेकंड जो है चालू होने। अब हमन ह अभी बाहर निकल चुके हैं ना, एकदम बीच बीच शॉट चलत हे, असकटासी लग गई। कैसे लगे बंटी? एकदम भाई, अंदर में गर्मा तो बाहर में आके थोड़ा ठीक लग रहा है। आरजे हमार साथ, आरजे आवे, जे हमार म्यूजिक व्यूजिक मतलब देखथे। अरे भाई रुपेश, अरे रुपेश सुन ना, ते पीछे मुड़े में पता नहीं चलिस यार, ते हरस की वो कर देखे हो लेकिन तो भाई। तहूँ गरम के ना? ये लड़का जो है ब्लोअर चलात रहिस हावे वो जगह, और डांस देख देख के यहू हलाकान हो गे लगथे। बहुत गर्मी है। टेम्परेचर बढ़ गे। बहुत गर्मी हावे, हाँ। कूलर पंखा काम नहीं करत काम नहीं करत हावे। तो इस टाइप से जो है, और ये लड़का जो है भूख लगे, कुछ ज्यादा भूखा रहा है हमारे बंटी भाई यार। खाना के व्यवस्था हो गे। खाना के व्यवस्था है बोलथे, लेकिन चालू के बजे होही रुपेश? चालू, खाना वाना पक गे हावे, जब ये मतलब ब्रेक मिलही तब चालू हो जाही। खाना पूरा एकदम रेडी है। रेडी। तो खाना जो है रेडी है। का सब्जी है? आज ये मिक्स वेज हावे, हाँ। और छोले वगैरह हावे, हाँ। है ना, रायता। अरे। तो लड़का मन बाहर के निकल गया है, लेकिन आज सुबह फिर ला हम सुबह 6 बजे से, फिर वो पूजा वूजा तैयारी करते तो लेट हो गए, फिर चालू हो गए। सो कल के आगे रायगढ़ के हरे का लड़का मन? हाँ, पूरा नाश्ता वास्ता। तरफ जो है बढ़िया खाना वाना के व्यवस्था है सब आर्टिस्ट मन बर। ये दे जबरदस्त खाना एती बन चुके है। और सब्जी की अगर बात करन तो ये दे सब डबकत वबकत मस्त है। ये दे पापड़ है, प्लेट व्लेट मन आगे है, आलू दाल है, ये दे एक नंबर, बहुत अच्छा व्यवस्था। एक शॉट के लिए एक ठो अउ है हावे जबरदस्त, बेहतरीन खर्चा, बेहतरीन लगत। लेकिन यार ये तो पूरा लाइट वाइट लग के पूरा एकदम क्या जबरदस्त है। काला वाला कपड़ा हरे रे भाई, यहाँ दे एती कार है तो इसे लागत है बे। अब एती यहू वाला सूट हावे, निकाल भाई। वहाँ दे एमपी गाड़ी जबरदस्त है, ये भी आने वाला है मतलब। ठीक, एक नंबर। अब यहू आई जी, ऑटो वाले हैं। अरे, एक से सेक, एक से सेक है भाई, जबरदस्त। मतलब कुल मिला के वीडियो के आउटपुट एकदम जबरदस्त आने वाला है। कैसे भाई? तो बहुत अच्छा प्रोग्राम देखथन अभी के बजे ले जो है चलने वाला है। हैप्पी बालाजी, अंग्रेजी बॉय। नहीं, नहीं, सुन ना, कहाँ से आओ अपन भाई? हमन रायगढ़ के हरन भाई। का नाम है तब? मोर नाम तो रोहन है रे। हाँ। पूरा लड़का? हाँ, पूरा सब जो लड़का मन हवे ते मन पूरा छत्तीसगढ़ रायगढ़ के हरे। और आधा जो भाई मन हवे, जो आधा टीम हवे ते बिलासपुर के हरे। तगड़ा डांस करथो, मस्त है यार, एकदम जबरदस्त। इस बारे में कुछ बोले विदेशी भाई। भाई का नाम है? विदेशी खान। राहुल भाई। मेरा देसी। भाई राहुल तो गला म गोदना गोदाए बताए हाथ दे। मॉम एंड डैड भाई। बहुत अच्छा भाई, एक नंबर। हाँ भाई, भाई मन के परफॉर्म थोड़ा देर में देखने वाला ना, काबर एती सेटअप लग चुके हैं ताबड़तोड़। प्रैक्टिस हो गया ना दाऊ? हाँ भाई। ये कपड़े डिजाइन ब्लाउज जैसे कुछ। ए, योगी भैया पूछने लगे। नहीं, नहीं यार, आज कोई बात नहीं। सही है, सही। मतलब योगी भैया जैसे हमेशा क्रिएटिव थिंग्स वाले हैं, तो इसका ऐसा हमको क्रिएटिव कर दिया। पॉइंट ऑफ व्यू से ये लग रहा है कि ये भी उनका क्रिएशन है। हाँ। Thank you योगी भैया, बेस्ट ऑफ लक। ये एक सॉन्ग के लिए फिर से जो है सेटअप लगाया जात हवे। और बहुत जबर मेहनत जो है लड़का मन बैक साइड से करत हवे। अभी ये जबरदस्त। भाई, सिर्फ 10 है ना ऊपर में? हाँ, ठीक है। सुनो ना, आप लोग जो है भाई, अभी रेस्ट कर लो, हट जाओ, करने दो थोड़ा। ये तो ये आगे आओ ना, आगे आओ ना तुम लोग। बहुत ज्यादा एक सेटअप के लिए मेहनत फिर से। अबे, इहिम चढ़ के करी करे भाई। एक बार लेके चलो।